देखियो, ये गाटर पत्थर है जो ऊपर लेके आवे हैं। ऊपर तो इन पर लिया कोनी गया, जमा जोर लागा था तो ये नीचे चले गए बस। फिर उड़ै ऊपर गेट में को लेके आवेंगे। देखो, ये सारे जने हेल्प करवाण लग रहे ताऊ काका आले लड़के। देखो, उड़ै तो बिंटू लग रहा है, तो ये मन्नू हेल्प करवा रहा है इनकी। तीसरा चक्कर ही हो गया। सीधा मुड़। अच्छा, वाईफाई का मारा आवा गयो। अच्छा, अपनी वाईफाई में दिक्कत हो रही है। देखो वो छोरा, वो मतलब मौसी का लड़का है, वाईफाई खातर आवा था। अर ये अड़ै गाटर उतारे थे नीचे, तो ओड़ै रुक गया, कदे तरवा ले। ना मैं को ल्याऊं। भाई नु कहे अंकुश तो लेके आ। ले भाई, मार के बाजी है तो लास्ट गाटर है यो। ले भाई, मी तो काढ़या कोट, हो गया तैयार पत्थर ठाण खातर। इब ये पत्थर ले लेकर जाऊंगी। पूरी हेल्प करवा रहे ताऊ के लड़के आपस में। वो मन्नू लाग रहा है, यो मीत कोट काढ़े है, वो बिंटू ठुआवे है, और ये मक्खन गोरो। ना। मीत कदे अपनी आड्डी तो डिग जाए। हाँ, स्पीड तो आवे नी। 3 दिन तो आंदे नहीं है बे। जचाने हैं, पत्थर टूट जाएंगे। 1 मिनट में ना। यो मीत आ गया, मुंह छुपावे निकम्मा। मिनट दे दे, मिनट दे दे। लो भाई, मेरा शेर भाई भी आ गया है। मन्नू का, गौरव का, मीत का हलवा सा धरया करो रे। देखो, ये भारी पत्थर है, दो दो जने लेके आए इन्हें। देखो, बहुत मेहनत कर रहे हैं ये सारे, जो ताऊ काका के लड़के हैं नी, सारे पत्थर उतार दिए उन्हें ये सारे। देखो, ये बैठे, मन्नू भी लाग रहा, मीत भी लाग रहा, जापान भी लाग रहा था, और ये भी भाई साहिल भी आ गया, और एक वो भाई पापा धोरै बैठा, वो भी लाग रहा था। इन्हें सारा ना उतार दिए और ये गाटर उतार दिए, और वो जो भाई यूरा लाग रहा था, वो भी गया। मैं ना रे भाई। ये मन्ने कहा है, जे तो चढ़ान दियो तो 1000 रुपये रे। तेरा पहली पेमेंट आओगी। हाँ, फुल पार्टी फिर तो। सारे भाई अलग ही चलाएगा। मन्नू और मम्मी तो मैं। ये जमा थक गए हैं ये, यो मीत है, यो मन्नू है, यो जापान, गौरव, ये भाई और लाग रे वो बैठा। और देखो मैरलीना बाजी, कर दे हेलो मक्खन। देखो बस दो पत्थर रह गए। और ये सारे कहता ही ऐ है, मेरे पे कोनी रोंदा। ऐ है, और ना गोरप्पा आया, गोरप्पा भी कोनी आया। देख दादी बोल रहा। फर्स्ट पत्थर रख दिया है, शुरुआत कर दी है। लो, हो गई शुरुआत। फर्स्ट गाटर टेक दिया है भाई। रात का टाइम हो गया 8 बजे का, और ये गाटर पत्थर आज इतने चढ़े हैं बस। कितनी लाइन आई है, एक, दो, तीन, चार, और वो ऊपर जा रहा है गौरव, लाइट मारा है जो। और ये सारे ही वो करने हैं, कट्ठे करने हैं, तांसलियां में गेरने हैं, उड़ै डूंगा में जड़ा अपना है। और ये सारे बिस्तरे उड़ै धर रखे हैं। और ये मक्खन और गौरव सोच रहे हैं कि यो तो कर रख्या था, उस भाई ने पहले कर दिया था, थोड़ी बहुत शुरुआत कर दी थी। इब ये न्यू सोच रहे रात नै, मतलब कि वो कर द्यां मामी, यो सारे कांध गेर द्यां। देखो भी ये कितना करेंगे, थोड़ा बहुत किस जिसा भी इन पर बनेगा, दिखाऊंगी मैं आप सारा नै। और इस कमरा में भी देखो के बुरा हाल हो गया जमा। देखो सारा किलचर, किलचरे, किलचर, किचरे, के होया करा में, में हो रही है। देखो, क्योंकि इस साइड तै में जो गाटर थे नी, वे उरा नै बैरा नै काढ़े हैं, तो यो सारा अड़ंगा उरा पड़्या है कने। मक्खन है, मम्मी नू कहा जमा टिकाई तै मारनी है, जमा टिकाई तै, ना तो टैल फूटण दिए और ना घणी तोड़ करनी, जमा आराम तै काढ़नी है। एक एक ईंट बढ़िया तरीका तै काढ़नी है। और वो तो कड़ाड़े बैठे ईंट लाग जी बाहर आ जे। ले भैया, सारी दीवार ऊपर की थी जो या मतलब पाड़ दी, और जो साबत साबत ईंट में देखो, यूरे धर दी और यूरे। देख, ईंट हाथ लग गई। बस, बस, थोड़ा गई थी। दो ले हो हमको। मीठी, मीठी मारा नहीं, जमा भी उनको तीसरे में दे देंगे। ये ले, ये चीज। इबे कौन करे के पड़ा उधर के करे। माता मारा है तो। टूटा है तो बंदा ही देख लेना। ये ले। पूरा कमरा हो जाएगा। हाँ, ये टैल खराब जाओगी नीचे वाली। जाऊंगी ये। खराब पे जाओगी तो मसाला आ रहा है। हाय। ग्राइंडर के अंदर। ये होता है, देखिए। ये आ गई माटी की ट्राली। छत कर दी कंप्लीट और इब इस पे पन्ना ढका है।